बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इट्स मी महबूब जहान। नन मेरा वायु डाइजेशन क्लास फर्स्ट ईयर बायो सही दा बनाइन हम तरे होनी द फर्स्ट ईयर पर लेवल बांधे वही खप तफसील बांधे डाइजेशन से शेरे डाइजेशन असल के द प्रोसेस दे सिंपल डाइजेशन हाँ प्रोसेस दे कि पदे के लार्ज और कम्प्लेक्स मॉलिक्यूल बदली जता स्मॉल और सिंपल मॉलिक्यूल डाइजेशन द प्रोसेस इन विच लार्ज कम्प्लेक्स मॉलिक्यूल कन्वर्ट इनटू स्मॉल या सिंपल मॉलिक्यूल हाँ प्रोसेस कि बागे कि लार्ज कम्प्लेक्स मॉलिक्यूल बदली वड़ोता और सिंपल मॉलिक्यूल ताकि तमन शू डाइजेशन बल्ले डाइजेस्टिव सिस्टम दा डाइजेशन प्रोसेस दे डाइजेशन तारीफ थे बल्ले डाइजेस्टिव सिस्टम that's the Haga system is the system which responsible for digestion. Haga process chaga the digestion performatory are the digestive system in the show. Haga system chi page mane digestion ki di page mane large complex molecule complex khorak food system de आगाज माल तक कन्वर्ट की आगे तमन डाइजेस्टिव सिस्टम में तमन वयो जमन बाड़ी की 11 सिस्टम दी 11 प्रॉपर सिस्टम दी 78 ऑर्गन दी दा 78 ऑर्गन सिस्टम दे दार जमशवी दी और मुख्तलिफ सिस्टम जो कड़ी 11 सिस्टम जो कड़ी दी और द हर सिस्टम बेस स्पेसिफिक फंक्शन दे तो आगे की यो सिस्टम डाइजेस्टिव सिस्टम हम दे कि दा हागा सिस्टम दे कि दे परफॉर्मेटरी या रिस्पांसिबल दे द डाइजेशन प्रोसेस द पारा न पदे बांदे बा डाइजेशन प्रोसेस ची बल्ले डाइजेस्टिव ऑर्गन the organ digestive हर organ हर आजाद बड़ी की चगा डाइजेस्टिव सिस्टम जोड़े डाइजेस्टिव organ हर organ दी दूस organ which make digestive system चगा जमन डाइजेस्टिव सिस्टम जोड़े आगे तमन डाइजेस्टिव organ वयो सने जमन वयो रेस्पिरेटरी organ सर्कुलेटरी organ रिप्रोडक्टिव organ डॉक्टर से मंडे डाइजेस्टिव ऑर्गन मोयो नो डाइजेस्टिव ऑर्गन हागा ऑर्गन दी जागा डाइजेशन परमानेंटली पटम ऑर्गन बांधे ची डाइजेशन की दी टम ऑर्गन ची द डाइजेशन द पारा रिस्पांसिबल द डाइजेशन द प्रोसेस परमानेंटली दे तमन मिल शू डाइजेस्टिव ऑर्गन हा वस्ते द टाइप्स ऑफ द डाइजेशन टाइप्स यो द फिजिकल डाइजेशन और बल्ले केमिकल डाइजेशन दे तमन जा मैकेनिकल डाइजेशन होता मिल शू मैकेनिकल डाइजेशन होता मिल शू फिजिकल डाइजेशन दा म्हणजे ऑब्जर्वेबल इशू करने वाला और माउथ बट एक्टिविटी माउथ एक्टिविटी और एक्टिविटी पदी की चिकम डाइजेशन की दा फिजिकल ले चिमंडी लिदेशु खबर पोटे और फिजिकल डाइजेशन की जैसे पत्रों में द टीथ पत्रों बांधे दगाखुन पत्रों बांधे नुट्रम डाइजेशन की दगाखुन पत्रों बांधे की जी पर माउथ की जी देता म्हणजे वेला शू फिजिकल डाइजेशन और दा फिजिकल डाइजेशन म्हणजे ऑब्जर्वेबल हम शू बल्ले केमिकल डाइजेशन दा स्टार्ट चिटला वेन बोलस चिटला बोलस जुड़शी और दा मोमेंट शुरू की मोमेंट टम साइड ता दा मोमेंट शुरू की स्टमक साइड ता टम जमन पेरिस्टाल्टिक मोमेंट पेरशो नुयास ता ची दा खुलेना दा खुराकला रवान शी स्टमक तरता देते बया मन दा केमिकल डाइजेशन पेरशो जटा ची दा की थ्रोट केमिकल द केमिकल पत्रों बंद की समझा बदती एंजाइम इनवाइमो द सलेवा खबर पूरी एसिड डिबती मुख्तलिफ किस्म फ्लूइड राजी मुख्तलिफ किस्म केमिकल राजी दागे पहुंच मन चीज तमन जके वेले शू केमिकल डाइजेशन और दा केमिकल डाइजेशन म्हणजे ऑब्जर्व करवले नशू नॉट ऑब्जर्व दा म्हणजे ऑब्जर्व करवले नशू दा माउथ एक्टिविटी दा दे माउथ एक्टिविटी खोला ट्रांसफर तजी स्टमक ता स्टमक ते सेशवा दे से शू दा माउथ दा दे माउथ ना खोला रवान दे स्टमक ते तमन शू पेरिस्टाल्टिक मोमेंट या पेरिस्टाल्टिक ते बल्ले एंटी पेरिस्टाल्टिक मोमेंट और दागा पेरिस्टाल्टिक मोमेंट में स्मूथ मसल मौजूद दिसमन पो एसाफेगस जागदा परफॉर्मेटरी हा बल्ले इंपॉर्टेंस ऑफ डाइजेशन व्हाट्स द डाइजेशन इंपॉर्टेंस मन गो डाइजेशन वेल इंपॉर्टेंस दे कि बदे की ब्रेक डाउन ऑफ लार्ज मॉलिक्यूल गेन बराबर दारा कि डाइजेशन चीज सर बारा एनर्जी दे पारा दे पावा जमन सराजी एनर्जी राजी थर्ड नंबर खबरदार है दीपा वजन ग्रोथ टू एनर्जी राजी नो ग्रोथ पटी ग्रोथ प्लस रिप्रोडक्शन प्लस मोमेंट तो डाइजेस्टिव सिस्टम ने और डाइजेशन ने
نو من ته به انرژي نه ملاوي ده چې انرژي نه ملاوي ده نو من به ریپروډکشن گروث موومېنټ دا به مونږ نشو کولی نو ډایجیشن دې لپاره هم لازمي دی د دې نه علاوه دا څه دی ډایجیشن چې کوم دی د ایکوسیستم کې د ایکوسیستم هم بیلنس ساتي لکه څنګه چې مثال په انسانانو کې په ځناورو کې د ډایجسټیو سیستم نه وي او دا خوراک دوه خړې نه ډایجسټ دي نه نو په دې ماحول کې به پولوشن ډېر زیات شي هر څه بچو پلانټ پسې وو داغه اماونټ پسې وو داغه د وجې با ایکوسیستم چې تم د چې موږ ایکالوجي وایو داغه بس هغه با اب نارمل داغه بیلنس نو ریسټي د ایکوسیستم کې بیلنس هم راولي بیلنس مطلب دا دی چې یو چیز څومره ډایجسټ دي نو دومره با داغه هغه اماونټ چې تم نه هغه هم کمیږي نو پولوشن کې وسې کمی راځي د دې نه علاوه بل موږ ګورو پاین نمبر دا څه دا ډیزیز پریونشن هم کوي رمنه مختلف قسم خوراک ته او دا مختلف قسم خوراک چې مختلف قسم سبستان موجود دي زموږ پروتین استعمالو نو پروتین زموږ څه جوړي زموږ ایمونټي جوړي زموږ ایمونټي جوړ شي نو ایمونټي زموږ سټرانګ دي مطلب دومره منډه بیماریانو نه هم محفوظ جو نو ډایجیشن په دوران کې یا د ډایجیشن په وجه باندې زموږ ایمونټي هم سټرانګ دي شي نو دا و د ډایجیشن امپورټنس یو څه بریډ ډاون اف لارج مالیکولو د لارج مالیکول بریډ ډاون دي چې دا په وجه باندې انسان ته بیا په خوراک چې په انرژي سي اساني دوه نمبر د انرژي راټي باندې دا تر نمبر 3 growth reproduction او موومېنټ د ډایجیشن د وجې چې تر ډایجیشن وشي د خوراکو نو موږ growth هم کولای شو reproduction هم کولای شو او بل موومېنټ هم کولای شو بل ایکوسیستم بیلنس نو د سټي د په وجه باندې د فلو اف انرژي کیږي د ډایجیشن په وجه باندې فلو اف انرژي کیږي انرژي د بهر نه راځي انسان باډي ته انیمل باډي ته هغه سټي هغه بیا ابزورب کیږي څه شو کنه زیات انرژي واخلي دا غنه بیا کم ویسټ کم نه راځي نو په ایکوسیستم کې زمونږ پولوشن چې دا بیا کمی او دا غي بیلنس یې مینټین لاست نمبر څنګه هغه ډیزیز پریونشن کې لکه موږ مختلف قسم خوراک ټو دغه خوراک ډایجیشن په دوران کې دا خوراک دي خپل ټارګټ زیاته لکه پروتین جوړیږي لیپیډز راځي کاربوهایډریټ راځي او دا بیا زموږ باډي کې سپیسیفیک فنکشن دي موږ وایو لیپیډز بایلیرز پروتین هغه زموږ سیل ممبرین جوړي کوم چې زموږ حفاظت کوي په دې پروتین باندې سره د پروتین ریسپټر جوړیږي د انټي باډیز جوړیږي چې هغه د پیتوجن خلاف څه کوي ایکشن کې جن کوي دا و د ډایجیشن امپورټنس